धरे हंव सेंट गोरी, पहिरे हंव पेंट, तैं ह लई ले ना वो बाई सेंट। जहाँ नहीं तहाँ तैं लगा ले ना वो, जहाँ नहीं तहाँ तैं दबा ले, जहाँ नहीं तहाँ तैं लगा ले ना वो, जहाँ नहीं तहाँ तैं दबा ले। तो सारीवान जी, आप मन के जो गाना हवय सेंट वाले बाबू, एकर से आप मन ला पहचान मिलिस, तो आप मन ह एकर भाग 2 लात हव का, बताए रहिथे, कैसे है आप मन ह? हाँ भैया, बिल्कुल। सेंट वाले जो गीत मेरा चला है ना, हाँ। एकर बारे में भैया दूसरा भाग फिर तैयार करके रखे हंव। अच्छा, ओला भी सुना दे रहिथे। गोल मार दिहूँ वो, गोल मार दिहूँ वो, गोल मार दिहूँ, गोल मार दिहूँ वो, गोल मार दिहूँ वो, गोल मार दिहूँ, गोल मार दिहूँ वो टूरी, जहाँ नहीं तहाँ ले निफार दिहूँ, गोल मार दिहूँ वो बाई, जहाँ नहीं तहाँ ले निफार दिहूँ। और आगे बढ़ही संगवारी, अंतरा संतरा सबे होही ना। हाँ, तब मजा आही। ठीक है, हमन ह आप मन के गीत के अगोरा करबो। हाँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन ह देखत हो मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से आप मन ला कलाकार मन से जुड़े हुए इंटरव्यू वीडियो देखे बर मिलथे, ओखर मन के सोर संदेश, उनखर मन के हमन ह जो गांव रहिथे, कहाँ के रहने वाला है, कैसे संगीत से जुड़े से सब कुछ है, इंटरव्यू के दौरान गोठ बात करते रहिथन। तो अभी हमर मन साथ में हवय गोपाल सारीवान जी हवय, जेखर मन के गाना बहुत ही चलथे, सेंट वाले बाबू इसी करके भी हमन ला जाने जाथे। तो उनकर मन से भी गोठ बात करबो। तो सारीवान जी, आप मन के हमर चैनल में स्वागत हवय। हाँ संगवारी हो, मैं गोपाल सारीवान हूँ। तो आप मन ह, आप मन के पूरा परिचय बता रहिथे, आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कहाँ पड़थे? मोर गांव तो केकरिया है गांव। हाँ। ये केकरिया में मैं रहत हूँ। हाँ। और पोस्ट है मोर बिलासपुर। हाँ। और थाना है अमरकंटक। हाँ। और तहसील है पुष्पराजगढ़। हाँ। और जिला है अनूपपुर के मैं निवासी हूँ। अच्छा। तो सारीवान जी, आप मन ह बताए रहिथे कि आप मन ह ये कलाकारी से कैसे जुड़े, कब से आप मन ह ये संगीत लाइन में आए हवा, वो आप मन ह पहली कलाकार हो अपन परिवार में कि कोनो अउ पहली से कोनो कलाकार रहिन हे, आप मन ह बताए रहिथे। छोटे मोटे कलाकार तो हमारे पूर्वज गाते बजाते चले आ रहा है, हाँ। लेकिन यूट्यूब चैनल के माध्यम से कोई नहीं रहा। हाँ। हाँ, और हम अभी जैसे छत्तीसगढ़ी में कई एक हमारे संगवारी गायक आपके छत्तीसगढ़ से भी आते हैं, हाँ, हाँ। उन ला देखथन गा त हमू ला शौक लगथे हाँ। कि 10,000, 20,000 के भीड़ में हम लोग देख रहे हैं ना, हाँ। तो ऐसे लगथे कि का बता, महूँ गायक बन जाता हूँ। हाँ। वैसे ईर्ष्या भावना से जिद के साथ हम लोग हाँ। सीख सीख के गायक बने हैं। हाँ। एक दूसरे देख देख के। अच्छा, तो आप मन के जेन पहला रिकॉर्डिंग रहिस हे, कब करवाए रहे हो, कौन सा एल्बम रहिस हे, बताते हो आप मन? मोर रिकॉर्डिंग भैया 2017 में पहला रिकॉर्डिंग होइस हे गा। हाँ, और 2018 में भी रिकॉर्डिंग होइस हे, 2019 में भी रिकॉर्डिंग होइस हे। हाँ। हाँ, ज्यादा कैसेट नहीं है, तीन कैसेट निकाले हैं भैया। हाँ। हाँ। तो ये तीनों कैसेट में आप मन के कौन सा कैसेट है सबसे ज्यादा चलिस हे, जेकर से आप मन ला नाम मिलिस हे? सबसे ज्यादा जो पहले रिकॉर्डिंग करे हूँ भैया ना, हाँ। भूपति स्टूडियो खुर्सी में, हाँ। वही गाना, मैं भी नवा और वो मास्टर भी नवा। अच्छा। हाँ, ट्रैक रिकॉर्डिंग नहीं होइस ना, डबल वॉइस नहीं होइस ना, कुछ नहीं होइस। हाँ। मैं जैसे गाय हूँ, बजैया बजा रहे हैं। हाँ। हाँ, तो मैं गाय दे और टेप करके निकाल दे। अच्छा। हाँ। तो आप मन के ये गाना ला आप मन हा गा के सुना रहिथे हमर जम्मो दर्शक मन ला, जो आप मन के रहिस हे। हाँ ना। तो मोर गीत सुनैया सबो संगवारी मन ला, दीदी मन ला, भैया मन ला, दादा मन ला, दाई मन ला, मोर तरफ से सबो संगवारी ला जय जोहार मिले संगवारी हो। और आप लोगों के आशीर्वाद से मोला ऐसे आशीर्वाद देंगे ताकि मैं और आगे बढ़ों संगवारी। और मोर फर्स्ट गाना है संगवारी, धरे हव सेंट गोरी पहिरे हव पेंट। अच्छा। ये गाना मोर चलिस हे गा पहली। हाँ। हाँ, ले मैं सुनात हूँ। धरे हव सेंट गोरी पहिरे हव पेंट, तै ह लई ले ना वो बाई सेंट। जहाँ नहीं तहाँ तै लगा ले ना वो, जहाँ नहीं तहाँ तै दबा ले, जहाँ नहीं तहाँ तै लगा ले ना वो, जहाँ नहीं तहाँ तै दबा ले। एच गाना चलथे संगवारी मोर। अच्छा, बहुत सुघर आप मन के गाना है, जेकर से आप मन ला पहचान मिलिस हवय। हाँ, हाँ। भले ही काबर नहीं नवा रहिस हे, पर अगर आप मन एला वो अच्छे स्टूडियो में जाते तो आप मन ला हाँ ना। तो कैसे रचना करे रहे हो आप मन ह ये गीत के? खुदे लिखे रहे हो कि कोनो अउ लिखे रहिस हे, बता देते हो? रचना मैं स्वयं करे हूँ भैया। अच्छा। हाँ, मैं स्वयं करे हूँ। और गीत संगीत के बारे में हाँ। मेरा परिस्थिति थोड़ा डाउन है। हाँ। काबर कि मोर माँ नहीं है, बाप नहीं है, और भैया है तो सब अलग अलग जी खा रहे हैं। सहारा सहयोग देने वाले कोई नहीं हैगा। हाँ। मैं अकेले हूँ। हाँ। और ऐसे मतलब मेरा लेट है रिकॉर्डिंग में, आगे बढ़ने में। हाँ। नहीं तो गीत मेरे कॉपी में 500 गाना से ओवर ही होंगे, लेकिन नीचे नहीं है। हाँ। हाँ, और उसमें छांटेंगे आप, हाँ। तो 250-300 ओरिजिनल गाना आपको मिलेंगे। अच्छा। हाँ, लेकिन वही प्रॉब्लम है, रिकॉर्डिंग में पैसा लगता है भैया। हाँ। हाँ, तो धीरे धीरे आगे की ओर बढ़ रहे हैं। आप लोग सब आशीर्वाद देंगे तो अगर जिंदा रहेंगे तो अपना ख्वाहिश पूरा करेंगे आपके सामने। अच्छा, वो आप मन के प्रोग्राम भी चलथे तो बता रहे थे, आप मन के पार्टी हवय तो का नाम हवय? हाँ, मोर पार्टी के नाम है भैया तोर मोर माया के झनकार की प्रस्तुति। अच्छा। शिव शक्ति धाम खेकरिया से, गायक मैं गोपाल सारीवान जी। हाँ। यही छेगा मोर एड्रेस पता। अच्छा, कब से चलात हा आप मन अपन पार्टी ला? 2017 से जारी हो गइसे गा मोर पार्टी ह। अच्छा। हाँ। कतेक सारा आप मन के प्रोग्राम हो गए होही आप मन के पार्टी में? मोर 11 पार्टी अभी दे हंव भैया, ज्यादा नहीं है, 11 टीम। अच्छा। हाँ। तो वही दिन में आप मन के अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत आप मन ह लेके आने वाला हवा? अभी मैं सोचे रहा हूँ कि शादी में निकालूँ। अच्छा। लेकिन वही प्रॉब्लम हो गया। हाँ। हाँ, तो नहीं निकल पाइस, लेकिन शादी गीत बना रहा हूँ एक नंबर, हाँ। जिसको आप पसंद करेंगे। हाँ। बेटा जो होते, बेटा जो होते ता घर मा रहिते, बाई घर मा रहिते, बेटी होई गए, बेटी होई गए, तै लाड़ दुलौरिन, बाई लाड़ दुलौरिन, बिन देखे राज मा तै जाबे। ए मोर बहिनी, बिन देखे राज मा तै जाबे। बेटा जो होतेंव, बेटा जो होतेंव ता घर मा रहितेंव, दाऊ घर मा रहितेंव, बेटी होई गयों, बेटी होई गयों मैं लाड़ दुलौरिन, दाऊ लाड़ दुलौरिन, बिन देखे राज मा मैं जाहूँ। ए मोर भैया, बिन देखे राज मा मैं जाहूँ। यही चला निकालहूँ संगवारी शादी गीत। बहुत ही सुघर हवा आप मन के ये गीत ह सारीवान जी, जो बहुत ही अच्छा पब्लिक मन हा आप मन ला मया दुलार रही ये गीत के माध्यम से। तो जैसे आप मन हा कला संगीत से जुड़े हवा, वो आगू बढ़ते हवा, तो आप मन हा अउ कोई अपन से बड़े कलाकार होही जेकर मन के गीत संगीत ला सुनत हो, कोनो ला अपन प्रेरणा स्रोत मानत हो, तो कौन आप मन के आपसे बड़े प्रेरणा स्रोत मानत हो, आप मन के गुरु कौन है, बता रहे थे? मोर गुरु तो नहीं आएगा। मैं जैसे आप मन प्रोग्राम दे बर आया, हाँ। जैसे देख लिया तोला ना, हाँ। तो लगिस कि चलो ये भी गाथे बजाथे, हाँ। तो महूँ गाँव बजाऊँ। हाँ। हाँ, ऐसे कर करके मैं आगे के लिए सोच बनाए हूँ और बढ़ रहे हूँ। अच्छा। हाँ ना। और हमार 2000 करीब लगभग 1 में, हाँ। दिलीप लहरिया बिलासपुर में हमारा आए रहिस। अच्छा। अच्छा, ओखर प्रोग्राम ला देखेन त कम से कम नहीं तो 15-20 हजार की भीड़ रहिस। अच्छा। उसी दिन से जिद हुआ कि हमहू मन गाय सकथन, हमहू मन बजाय सकथन, अच्छा। गायक हमहू बन सकथन, रिकॉर्डिंग हमहू कर सकथन, हाँ। है ना? ऐसे करके उसी दिन से मेरा फुल तैयारी बना, तब मैं गायक बने हूँ भैया। अच्छा। हाँ। अउ आप मन के पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा के बात करिन त कहाँ तक करे हवा? पढ़ाई लिखाई भैया मैं 12वीं पास हूँ। हाँ। हाँ, जब मैं छठवीं पढ़ने बिलासपुर, हमारे भी विश्वविद्यालय बिलासपुर है, हाँ। बिलासपुर छठवीं पढ़ने जान ना तो हर शनिवार अंताक्षरी होए करत। अच्छा। मास्टर लोग शनिवार को 2 बजे के बाद अंताक्षरी करवाते हैं, जिसमें गीत संगीत के माध्यम से। हाँ। तो उसमें मैं छठवीं से भाग लेते लेते 12वीं तक भाग लिया हूँ। अच्छा। हाँ, उसी में मेरा बचपन से मतलब ज्यादा रुचि रहा। हाँ, गाना बजाना में तो अभी तक मेरा रुचि है। आप मेरे से ब्रह्मानंद सुन सकते हैं, मेरे से फिल्म सुन सकते हैं, मेरे से आप बुंदेलखंडी सुन सकते हैं, मेरे से कर्मा सुन सकते हैं, मेरे से ददरिया सुन सकते हैं, मेरे से रीना सुन सकते हैं, मेरे से जे हमारे पाठे के हिसाब से जितने हमारे इधर क्षेत्र में चलता है ना, मैं सभी प्रकार के गीत संगीत को जानता हूँ और बना के गाता हूँ। अच्छा, तो अभी आप एक आध बुंदेली सुना सकत हवा? लीजिए भैया हो, मैं बुंदेली गीत सुनात हूँ। हाँ। मंदिर में भगवान, मंदिर में भगवान, मंदिर में भगवान, मंदिर में भगवान, पूजा कर लेना सुबह शाम। मंदिर में भगवान, पूजा कर लेना सुबह शाम। मंदिर में भगवान, मंदिर में भगवान, मंदिर में भगवान, मंदिर में भगवान, पूजा कर लेना सुबह शाम। मंदिर में भगवान, पूजा कर लियो सुबह शाम। बहुत सुघर आप मन के बुंदेली गीत है। हाँ। तो सारीवान जी, जैसे आप मन हा कलाकारी से जुड़े हुए हवा, कैसे लगथे आप मन ला ये लाइन है, कलाकारी लाइन है, कैसे हवय? मोला तो बहुत बढ़िया लगथे भैया। अच्छा। हाँ, ये गाना बजाना, सांस्कृतिक प्रोग्राम, और जैसे हम लोग ये गांव से वो गांव, ये जिला से वो जिला जैसे जाथन, त सब्बो संगवारी, सब्बो दीदी मन, दादा मन, भैया मन, हाँ। और जहाँ मतलब नहीं पहुँची हन गा, हाँ। ओहू गांव में जाए ला मौका मिल जाथे। ऊपर वाले के आशीर्वाद से और आप लोगों के आशीर्वाद से, हाँ। तो मोला बहुत अच्छा लगथे। अच्छा। हाँ। तो आप मन ह कुछ कहिहा, जतेक भी आप मन ला देखत हवा जनता जनार्दन मन ह, ओखर मन से। अब मोर होली के अंदर में हाँ। मैं सब्बो दीदी मन, भैया मन, दादा मन, दाई मन ला कहत हूँ। हाँ। होली के अंदर में मैं आपके बीच में हाँ। अच्छा ही अच्छा गीत संगीत निकालहूँ, जेन ला भी सुनात हूँ। हाँ, बिल्कुल सुना रहे थे। भाटा लइले ना परेम फूल, धरे हव भाटा लंबा डोल डोल। भाटा लइले ना परेम फूल, धरे हव भाटा लंबा डोल डोल। भाटा दई देना परेम फूल, तोर भाटा मजा आही डोल डोल। भाटा दई देना परेम फूल, तोर भाटा मजा आही डोल डोल। मजा आही तोला त फेर खोज लेबे मोला वो, मजा आही तोला त फेर खोज लेबे मोला। मजा आही तोला त फेर खोज लेबे मोला जी, मजा आही तोला त फेर खोज लेबे मोला। भाटा दई देना परेम फूल, तोर भाटा मजा आही डोल डोल। भाटा दई देना परेम फूल, तोर भाटा मजा आही डोल डोल। इनला सब्बो ल सुनाहूँ संगवारी रिकॉर्डिंग के माध्यम से गा। ये हमन हा आप मन के गाना मन के रहिबो अगोरा म, जब आही त काफी ही ज्यादा मया दुलार देही आप मन के जतेक भी दर्शक के सुनइया मन हा। हाँ ना। तो हमन हा आप मन से विदा लेथन, ओकर से पहले हम चाहत हन हमर चैनल पर घलो एक ठा बने असन सुना देते, फिर आप मन से हमन हा विदा ले लेथन। संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी ददरिया भी गात हूँ गा। हाँ। तो एक ठे ददरिया मैं सुनात हूँ ना। हाँ, हाँ, सुना हाँ। दे। आमा लगाए, इमली लगाए, अउ केरा ला, केरा ला लगाए के करे बेरा, 12 बज गे, 12 बज गे, घड़ी मा निकल जल्दी, देरी होई गे, देरी होई गे, करौंदा आमा नवन बेरा होई गे। देरी होई गे चिरैया आमा नवन बेरा होई गे। आमा लगायो, इमली लगायो, अउ केरा ला, केरा ला लगाए के करो बेरा, 12 बज गे, 12 बज गे, घड़ी माया गोरी देरी होई गे, देरी होई गे मयारू आमा नवन बेरा होई गे। देरी होई गे रे जोड़ी आमा नवन बेरा होई गे। संगवारी हो, जब रिकॉर्डिंग होही ना, त अच्छा लगही। अभी जैसा कुछ हो, मैं आपके छोटे भाई हूँ। मेरे पास जो भी आप लोगों को कसूर अगर दिखे, तो अपना भाई समझ के माफ दइहो संगवारी हो। नया गायक हूँ, नया रिकॉर्डिंग में, छोटे छोटे रिकॉर्डिंग में, छोटे छोटे स्टूडियो में गीत संगीत गाया हूँ। बड़े रिकॉर्डिंग, बड़े स्टूडियो में गया नहीं हूँ भैया। जब बड़े स्टूडियो में मैं पहुँचा हूँ ना, तब मोर गाना ला आप सुनिहो, तब मजा आए। हाँ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद सारीवान जी, जो आप मन ह हमर चैनल में आए हो, आप मन के जो संगीत से जुड़े हुए आप मन के जो सफर हवय, आप मन ह हमर सबके बीच में रखे हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला।